नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत याये कथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 432गु या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें झीगु थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु थौं वइला कन्हय् वइला धाःगु म्ये नं यानाच्वना। थौं वइला कन्हय् वइला, तालके नं फुना चिकुला। थौं वइला कन्हय् वइला, तालके नं फुना चिकुला। मखु मय्‌जु पिया त्वने आला, आचा जक वइला वइला, माया मदुला। लगिया ह्वय्‌कागु त्वाः जिं मदइला। मां अबुया यःम्ह म्ह्याय्, दतं फतं जि हे छम्ह। मां अबुया यःम्ह म्ह्याय्, दतं फतं जि हे छम्ह। वा छाय्‌का धयादी मते, नापलाये माःसा झासँ दाइचा, ख्यालय् च्वंच्वं ने। छाय् बुँया छु याये दाइचा, जि जक मन च्वं ला। साया घाः क्वखं मस्यू, जिगु जक थं गथे सीगु। साया घाः क्वखं मस्यू, जिगु जक थं गथे सीगु। निंतिं थन न्ह्याप्यू वयेत आलुबय् पिवा च्वंपिं मदु, छं छु खँ ल्हाना। थःगु खँ थःम्हं जक स्यू, जिगु छेँया खँ छिसं मस्यू। थःगु खँ थःम्हं जक स्यू, जिगु छेँया खँ छिसं मस्यू। बरु कन्हय् पुन्हि मखु ला गःचाःहिल थें वय्‌का दइसा ज्यू ला मज्यू ला? ल्वहं हिति व हिति, ल्वहं हिति नं हिति हे मखु ला? ल्वहं हिति व हिति, ल्वहं हिति नं हिति हे मखु ला? नापलाना बाय्‌गु स्वये ला तस्वीर जक च्वं ज्यू धया मय्‌जु उलि नं मथू ला? पशुपतिगु हे शरीर, छेँय् च्वनाः दर्शन मजू ला? पशुपतिगु हे शरीर, छेँय् च्वनाः दर्शन मजू ला? मनबिन्सं तस्वीर दइ नं भ्वंया तस्वीर माला दइसा स्यं ला मजू ला? लः बियाः ह्वय्‌कागु च्वं जिं छ्वये मदइ ला? आः बुँया छु याये दइसा जि जक मन च्वं ला? दइसा जि जक मन च्वं ला? थ्व न्ह्यइपुसे च्वंगु थौं वइ ला कन्हय् वइ ला धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल उदाय् सः धाःगु सब्स्क्राइब, लाइक यानादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु लाइक, शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुद्ध जीवनी नाप नाप उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः अन्तर्गत थ्व बुद्ध जीवनी न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। आः बुद्ध जीवनी दुने झीसं थीथी व्यक्तित्वपिनि बारे नं सीका वयाच्वनागु खः। आः थौं जिं भगवान बुद्धं बोध याना बिज्याःम्ह छम्ह मय्जु पटाचाराया बारे छुं खँ कनेत्यना। पटाचारा धइम्ह श्रावस्ती नगरया तसकं धिबा दुम्ह सेठया याकः म्ह्याय् खः। खय्त ला सेठया काय् छम्ह, म्ह्याय् छम्ह दु, याकः काय्, याकः म्ह्याय्। अय्जूगुलिं इमित मगाःमचाः धइगु छुं हे मरु, दक्वं पुरे यानातःगु दु सेठं। अले व मिसा मचा तःधि जुया वसेंलि मां अबुपिनि आः व पिने वन कि स्यनी, मखु लँपुइ लाइ धकाः उइत चाहिँ नि न्हय्त जाःगु महल थें आथाय् तया तयातःगु का। आः अथे नं जुइमाःगु जुइ धाये थें अथे च्वंसां नं व ला छम्ह उइथाय् ज्या याइम्ह नाप मतिना जुइका वया। अले अथे जुइ मखु ला, मां बौपिसं मसीक इपिं नापलाइ जुयाच्वन। अले आः पैसा जाइवलसे मां बौपिं नं उइत ब्याहा यानाबिउ मतिइ यानाः व खँ जुयाच्वन मखु ला। अले ब्याहा याइगुपति खँ जुयावं झन झन सतिना वःलिसे अले व म्ह्याय्म्ह मछ्यां छु बिचाः यात धाःसा, आः थन छेँय् च्वनाः खइ मखु, जितः ला ब्याहा यानाबी जुल। अय्जुयाः वं व थः ज्या याइम्हलिसे चाहिँ झी बिस्युं नु धकाः धयाः हे वनेगु सुरु जुइका। खय्त ला व ज्या याइम्ह व मिजंमचाया यंके मास्ति मवः अथे यानाः, अय्सां नं मिसाम्हं हे जिद्दी यानाः थन च्वनाः खइ मखुत, जि चाहिँ नि छ नाप हे वयेगु, जि मेम्ह नाप ब्याहा याये माः धकाः। छं गन यंकल जि बरु अन हे वये, छ नाप नापं हे जीविका हने धकाः चाहिँ नि वंगु का। अले अथे यानाः व छेँनं बिस्युं वनाः तुं त्वःतल। आः मां अबुपिनि माल सुथं मरु, अलिबा उइत त्याग हे यानाः च्वन का। अले आः व ला अथें ज्या याइम्ह मिजंमचा, आः व सम्पन्न परिवारय् च्वनाच्वंम्ह थ्व म्ह्याय्मचा जुल। अथेसां नं व थः मिजं नाप नाप तुं आः जंगलय् सिँक यय्‌गु, मि यय्‌गु, थज्याःसा व स्याउला मुनाः मि यंकेगु थें जाःगु ज्या यानाः निं बिते यानाच्वन। अले वया प्वाथय् दत। अथे जूबलय् वया प्वाथय् दुगु इलय् तसकं थः मां बौ लुमनाः वने मास्ति वइ का। वने मास्ति वइ, भाःतम्हय्‌सित धाइ का। अले भाःतम्हं चाहिँ नि, अँ, जिं अय् यानाः छन्त हइम्ह, जि ला छिमि मां बाःपिनिगु ख्वाः स्वये मछाः, छन्त नं दुकाइ ला दुमकाइ ला जि ला माः धाइ का। अथे मखु, मां बाः धइपिन्सं ला इमि न्ह्याबलें माया दइ, छकः वं हे वने का धकाः वं चाहिँ जिद्दी यानाच्वनी का। तर भाःतम्हं चाहिँ नि वनेगु इच्छा मयाः, थौंका कन्हय् का धाधां धाधां व प्वाथय् दुम्ह व मिसा, उया ला मचाबू ई हे तेइन का झन झन। अय्जूबलय् वं आः जिमि भाःतं थःछेँ यंकी मखुत, जि हे वने धकाः व जःलाखःलातय्त जि थथे वंगु दु धकाः धयाः धयाब्यु, जिमि भाःत दुहां वल कि धयाब्यु धकाः चाहिँ धयाः व ला सरासर याकःचा वनी। अले वनीबलय् अले भाःतम्ह छेँय् दुहां वइबलय् ओहो, व ला याकःचासां वन का धकाः हानं हथाय् हथाय् चायाः थः कलाः गन दु अन पाखे स्वयाः वनी, जंगलय् वनी। अले अन हे बिचय् वया ला मचाबू ब्यथा जुयाः अन काय् छम्ह अन तुं हे बुइका वया। अले अथे जूबलय् इमि छु मतिइ वल धाःसा, आः जि मचा बुइकेगु लागि हे थःछेँ वने मास्ति वःगु खः, आः थ्व दये हे धुंकल, आः म्वाः ला, न्ह्यागु जूसां छेँय् वना छ्वये धकाः भाःतम्ह नाप तुं छेँय् वनी। अनं लिपा हानं निदँति लिपा हानं वइ मेम्ह मचा प्वाथय् दइ। अबलय् नं अथे हे वनेत धयाच्वनी का वं। धयाच्वनी, व न्हापा थें भाःतम्हं आलताल आलताल यानाच्वनी। अथे जूबलय् आः मखु, आः नं जि हे वने धकाः चाहिँ नि व मचा छम्ह ल्हाः ज्वनाः वनी का। अबलय् ला व भाःतम्ह नं वइ ल्यूल्यू। अले अन बिचय्, जंगलय् बिचय् थ्यंबलय् अन तसकं वाफय् वयाः घनघोर, व तसकं वाफय् वयाः वा वइ। अले ला छु यायेगु का, थ्व तसकं वा वल, आः जितः धाःसा थन प्रसव वेदना जुइ धुंकल, मखु ला। जि ला थन हे मचा बुइ थें च्वने धुंकल, आः जितः न्ह्याथनासं छाप्रोचा छगू दय्‌का ब्यु धकाः भाःतम्हय्‌सित पिरे याना। याइबलय् वल भाःतम्हं व छाप्रोचा दय्‌केत व छु छु दु आः जंगलय् दु दु सिंसां मुने धकाः वनी का। अले अथे मुने वंम्हय्‌सिया हानं छु जुल धाःसा अन थाय् अयाथाय् जंगलय् का, मखु ला, छुं हे मरुमित दु मखु, छुं मखु, अयाथाय् जंगलय् स्याउला, अया सिंसां मालाच्वंम्हय्‌सित अन तसकं हे विखारी सर्प छम्हय्‌सियां न्यानाः भाःतम्ह ला अनं तुं सिनाच्वनी का। थुकी चाहिँ नि व भाःत वइ धकाः पियाच्वंच्वं अन हे व वइ चाहिँ मचाबू ब्यथा जुयाः हानं अन हे मचा बुइ का लँय् तुं अया वा वइच्वंबलय्। आः छु याये वा, मखु ला, मचा बुल, छम्ह मचा नं ल्हाः ज्वनाः यंकेमाः दु। अले अन चच्छि बिते जुसेंलि व द्यः तुयुसेंलि आः व भाःत गन वन, माः वने माल धकाः वनी का। वं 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 का वइ भाःत छम्ह ला मछम्ह वं चुक थाकुरां सिनाच्वंगु खनी वं। आः छु याये वा, उइत अथें त्वःताः व मचा, छम्ह मचा व नकतिनि बूम्ह छाति धाःसा यानाः ज्वन। अले मेम्ह मचा ल्हाः ज्वनाः वनी का व। आः वा वइच्वंबलय् अन खुसि, अचिरवती खुसि धयागु दु ला, व चाहिँ नि व नाघे जुयाः वनेमाः। आः निम्ह मचां वं गय् यानाः यंकेगु जुयाः छम्ह मचा अन हे तयाः व नकतिनि बूम्ह मचायात व पारिइ तयाः छम्ह मचा ल्हाः ज्वनाः, आः थ्व ल्हाः ज्वनाः न्यासि वनेसंनिं उखे त्वःता वये धकाः ल्हाः ज्वनाः वनी। उखे पारिइ तये दसेंनिबलय् बिचय् हे हानं तसकं वा वयाः अन जा नं तसकं तजाः। अन थाय् छ्याः छ्याः जूबलय् हानं थुखे पारिइ त्वःता थकं व ह्याउँम्ह मचा व अन गिद्ध वयाः ला का मचा छम्ह व लापाय् थें च्वनाः ज्वनाः वन। ज्वनाः वनेत स्वःबलय् व मांम्ह व सिक्क हालाः, व लापा थानाः हालाः वयाबलय् हानं लिक्कं च्वंम्ह बचा धिकंम्ह मचा नं खुसिं चुइकल, व मचा नं गिद्धं यंकल। अले ला आः छु याये वा, व ला अथे मदय्‌क दुःख जुल वया ला मला। अथे मदय्‌क दुःख जूबलय् पार यानाः वं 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 वं, न्ह्यागु हे दुःख जूसां, मांयाथाय् थ्यंके, मां बाःयाथाय् थ्यंके धयागु मतिइ तयाः लुतु लुयाः वन। अन थाय् वइ व दिमाग भतिचा स्यने धुंकल का। अया तःधं दुःख जू, भाःत सित, मचा निम्हं सित, अथे जूबलय् बल्ल अन थः श्रावस्ती नगरय् थ्यन। अन ला व ला मन ठेकाना दु मखु, थःगु छेँ नं लुइके मफु, इरुथिरु जुयाः सनाच्वंबलय् अन लिक्क लिक्क च्वंपिन्के न्यं जुल। थः त्वाः नं म्हसीके मफुत, अय्‌सां नं न्यं जुल। जूबलय् अन च्वंपिन्सं छु धाल धाःसा, छंगु छेँ ला थन हे खः, व सेठया छेँ ला थन हे खः, तर म्हिगः तसकं वा फय् वः, उकिं यानाः व छेँ दुनाः, छेँ दुनाः चाहिँ आः व इपिं बुराबुरी निम्हं सित, किजा काय् छम्ह नं सित, छगू हे चिताय् जुयाः इपिं फुक्क नकतिनि हे जिमिसं अन उयाः वयागु धकाः व जःलाखःलापिन्सं धाल। अथे धाःबलय् ला वया दिमाग ला थातं हे मलात। थातं हे मलात, व अनं तुं उइ थें जुयाः उइ हे जुयाः वन धायेमाल का, व दिमागं छुं हे ज्या याये मफुत। उइ थें जुयाः अले व यःयःथें हालाः ब्वना जुल का व लँय्। फुक्कसियां वइत उइ उइ धाल, लिपा जूबलय् ला वसःयासं नं म्हय् मतयल। अथे वसःयासं म्हय् मतःगु कारणं हे वया नां पटाचारा जूगु धकाः धाइ का। पट, पतिहरण, वीणा चीरतीति, पटाचारत्येव नाम अकंसु। मेपिन्सं ब्यूगु वसः नं खुना खुना वांछ्वइम्ह जूगुलिं वया नां लाके पटाचारा जूगु धकाः चाहिँ नि थन थ्व बौद्ध साहित्यय् धयातःगु दु का। अले फुक्कसियां वइत आः उइ वल, उइ वल धाइ, अय् जुजुं जुजुं, अय् उइ जुयाः लुइ थुइ लँय् उखें थुखें जुया जुइम्ह जुल का व। अले अथे जुजुं जुजुं भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु जेतवन विहारया लिक्क लिक्क थ्यं वल व। लिक्क लिक्क थ्यं वल। अन चाहिँ नि भगवान बुद्ध चाहिँ भिक्षु भिक्षुणी उपासक उपासिकापिं सकलें मुनाः उपदेश बियाच्वंगु, अन थाय् धर्म उपदेश बियाच्वंबलय् अन थाय् थ्यन का व। अले अन थाय् वइच्वंम्हय्सित अले अन मेमेपिं मनूत, ए, उइ वल, उइ वल धाये, मेसित दुकाये मज्यू, दुकाये मज्यू धकाः चाहिँ उइत ख्यानाछ्वयेत स्वयाच्वन का मनूतय्‌सं। व आः वये वइ थें दक्व थ्व तःधंगु सभाय् आः व वइ धकाः ला वइत पितिना छ्वयेत सनाच्वन। अले भगवान खनाः अले व पितिना छ्वयेत सनाच्वंपिं मनूतय्‌त अथे आसे, वइत अथे याये मते, वइत रोके याये मते, वइत थन छ्वना छ्वया जि, वइत थन छ्वया जि धकाः चाहिँ धाइ। अले वइत स्वयाः भगवान बुद्धं केहेँ मय्‌जु, छ होशय् वा धकाः एकदम मैत्री करुणायुक्त भगवान बुद्धया व बानी, गु खः वाणी, मखु ला, भगवान बुद्धया सः न्यंबलय् व थःत मनं भचा होशय् वः थें जुयाः तसकं मछाली का व। मछाली अन लिक्क लिक्क च्वंपिन्सं थःगु गा थःके छु छु दु, मखु ला, वइत लाज तपुइत गा गि बियाः अथे यानाः वइत फुनाबी, म्हय् फुनाबी का। अले व अथे याःबलय् व भतिचा म्हय् वसः दुबलय् व भगवान बुद्धयात वन्दना यानाः अन च्वनी। अले वं थःगु तालं फुक्कं कनी, छम्ह जिम्ह मचा गिद्धं यंकल, छम्हय्‌सित खुसिं चुइकल, जिमि भाःत सर्पं न्यानाः सित, जिमि मां बाः व किजा छगू हे चिताय् सिनावन धकाः वल, उइ थें म्याल थें यानाः धाल। अले भगवान बुद्ध न्ह्यःने धाल, भगवान बुद्धं छु धाल, पटाचारा, छं शोक याये मते, छन्त जिं शरण बी, छं चाहिँ धैर्य या, छं चाय्‌कि। आः छं गथे थः भाःत, मस्त, मांअबुपिनि मन्त, अथे यक्व मनूतय् नं जुयाच्वं। अले आः जक मखु, जन्म जन्मान्तरया खँ स्वयेबलय् झीसं न्हापा विभिन्न जन्मय् नं विभिन्न किसिमं मां, बाः, भाःत, मचाखाचा मदय्‌क वये धुन। अज्याःबलय् ख्वयु जक झीसं ख्वबि जक जम्मा याये फुसां हे समुद्र, महासमुद्र जाइ का। उकिं थ्व चाहिँ अनित्य संसार खः, उकिं छं थुइकि, छं चाय्‌कि धकाः चाहिँ नि भगवान एकदम मैत्री तयाः वइत लक्षित यानाः थुकथं कना धाइ बिज्याःबलय् वइ मनय् सर्र दुहां वनाः सिचुसे च्वं थें जुयावन। वइत तसकं मन भट्के जुयाच्वं वइ ला मला। सिचुसे च्वं थें जुयावन। अले अन च्वंपिं अन ला यक्व उपासकपिं वइच्वंगु दु नि, सेवकत नं यक्व दु। इमित धयाः वइत वसः फुंके बियाः लिपा चाहिँ नि भगवानयाथाय् कन्हय् कंस खुन्हु नं वयाः उपदेश न्यन्यं अले वइत भिक्षुणी हे यायेगु यात का। भिक्षुणी संघय् भिक्षुणी जुल। भिक्षुणी जूबलय् जुइ धुंकाः वं थुलि मेहनत यात कि, थुलि मेहनत यात कि, थुलि खँ थुइकल, थुलि धर्म अवबोध यात कि व चाहिँ स्रोतापन्न फलय् थ्यन का। स्रोतापन्न मार्गय् फलय् थ्यने धुंकाः वं विपश्यना ध्यानयात एकदम बढे यायां यंकु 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 व अरहत फलय् नं थ्यन का। अथे जूबलय् वइत भगवान बुद्धं, मतलब, छय् मिसापिं नं थथे अरहत फलय् थ्यं, थ्व निर्वाणगामी जुइ फु धइगु चाहिँ नि क्यना बिज्यात सकसिगुं न्ह्यःने क्यना, अले व चाहिँ नि एकदम विनयले, हजुर, विनयले, व चाहिँ नि एकदम विनयले चाहिँ नि पर्फेक्टम्ह जूगुलिं वइत चाहिँ नि एतदग्ग पद चाहिँ भगवान बुद्धं भिक्षुणी श्राविकापिं मध्ये विनयधरया चाहिँ नि एतदग्ग पद प्राप्त याःम्ह धकाः चाहिँ नि वइत छगू अग्रस्थान पद ब्यूगु का। आः थुकिं पटाचारया चाहिँ नि थ्व खँ थन हे क्वचाल। थौंयात थुलि हे यानाः जिं थौंया एपिसोड सिधय्के। उकिया लागि सकसितं न्यनादीगुलिं सकसितं साधुवाद। भवतु सर्व मंगलम्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित मनय् हे याउँस्वंक बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपाः धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वनी। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 28 किसितिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा, छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लसः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनीगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् 28 किसितिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलाधु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मां बौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथंया मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। तौवा ताम्राकार समाजया च्याक्वःगु दँमुँज्या। तौवा ताम्राकार समाजया च्याक्वःगु दँमुँज्या येँ महानगरपालिका वडा नम्बर 20 या नायः राजेन्द्र मानन्धरया मू पाहांसुइ जगत सुन्दर ब्वनेकुथिया हलय् उदाय् म्ये हाय्‌काः नेपाल सम्बत 1145 तछलाथ्व पञ्चमी 2082 साल जेठ 17 गते शनिबाः जूगु दु। तौवा समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकारया नायःसुइ न्ह्याःगु थुगु दँमुँज्याय् ज्याझ्वःया मू पाहां भाजु मानन्धरं त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। समाजया न्वकू प्रवेशमान ताम्राकारं लसकुस न्वचु बियाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् समाजया मू छ्याञ्जे दिनेश ताम्राकारं समाजया वार्षिक प्रतिवेदन व दांभरि सर्जु ताम्राकारं ल्याःचाः न्ह्यब्वयादीगु खः। थःगु प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयेगु झ्वलय् मू छ्याञ्जे ताम्राकारजुं तवः छेँत स्वाकेगु ज्यायात निरन्तरता बियाच्वनागु खँ न्ह्यथनादिसें तवः छेँत स्वाकेगु बारे समस्त तवः जःपिनिगु नं स्वामित्व दइगु कथं कवः कवः पतिकं सहलह ब्याकेगु ग्वसाः ग्वयाच्वनागु खँया नं जानकारी बियादीगु दु। वय्‌कलं थःगु खँया झ्वलय् मिल्याः धलः डिजिटल माध्यमं कायेगु लागि सफ्टवेयर दय्‌केगु ज्या न्ह्याकाच्वनागु खँ नं कनादीगु खः। थुगु निगुलिं प्रतिवेदनयात दँमुँज्याय् झायादीपिन्सं तालि थानाः अनुमोदन याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्सं हनाबना तयाः हनेज्या नं याःगु खः। थुकथं हनेगु झ्वलय् कमल शोभा तवः थकालि हनाः तवः जः मध्ये दकलय् थकालिम्ह राजलक्ष्मी ताम्राकारयात दोसल्ला न्यय्‌काः हनापौ देछायाः हनेज्या याःगु खः। थुगु हना प्रेमवीरसिंह ताम्राकारजुं स्वनादीगु खः। थुकथं हे थुगु ज्याझ्वलय् तवः ज्या याना वइच्वंम्ह थकालिम्ह माणिक रत्न ताम्राकारयात भिक्षु हेरा सिरपाः नं लःल्हायेगु ज्या जूगु दु। थुगु हना केशरमान ताम्राकारं स्वनादीगु खः। थुकथं हनेगु झ्वलय् +2 स अप्वः ल्याः हःम्ह शनि रत्न ताम्राकारयात धनलक्ष्मी सिरपाः, एसईईलय् अभिज्ञ रत्न ताम्राकार व युजल ताम्राकारयात दानवीर सिरपाः लःल्हाःगु खः। थुगु दानवीर सिरपाः चक्रवीर ताम्राकारं नीस्वनादीगु खः। थुकथं हे 8गू तःगमय् दकलय् अप्वः ल्याः हःम्ह श्रद्धेय ताम्राकारयात मोतीरत्न धर्मरत्न सिरपाः लःल्हाःगु खः। थुगु सिरपाः सुनिल रत्न ताम्राकारजुं नीस्वनादीगु खः। तवः मिसा पुचःया नायः प्रफुल्ल कमल ताम्राकारं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् समाजया संरक्षक व संस्थापक नायः अमीर रत्न ताम्राकार, समाजया सल्लाहकार यज्ञमान ताम्राकार, कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाः, शिलाकार खलःया नायः उत्तमराज शिलाकारपिन्सं थःथःगु भिन्तुना न्वचु बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् तवः मिसा पुचःया मू छ्याञ्जे लुमिन ताम्राकारं मिसा पुचःया वार्षिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् तवः समाजया ज्याझ्वः सुथां लाक्क न्ह्याकेत ग्वाहालि याना वइच्वंपिन्त हनेज्या नं याःगु खः। ज्याझ्वलय् लेखा परीक्षक नियुक्ति यायेगु ज्या नं जूगु दुसा थुकथं लेखा परीक्षक नियुक्ति कल्याण वंशी तुलाधरया नां अनुमोदन याःगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् ज्याझ्वःया मू पाहां येँ महानगरपालिका 20 वडाया नायः राजेन्द्र मानन्धर व सभाया सभानायः सूर्यरत्न ताम्राकारं सुभाय् बिसें थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्‌कादीगु खः। सभापतिया थासं समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकारं थःगु नुगः खँया झ्वलय् वइगु दँ मुँज्यानिसें थः मां रत्नप्रभा ताम्राकारया नामं तवः मध्ये इन्जिनियरिङ विषयस स्नातक ताःलाःपिन्त हनेत रत्नप्रभा इन्जिनियरिङ हना ज्याझ्वः न्ह्याकेत कोष नीस्वनेगु क्वज्यूगु खँया नं जानकारी बियादीगु खः। नापं वय्‌कलं ताम्राकारपिन्सं थःगु मन क्वसाय्‌काः समाजया थीथी ज्याझ्वःत न्ह्याकेत कोष स्वनादी धइगु नं भलसा कया धकाः धयादीगु दु। पत्रकार भाजु सुगत रत्न सिन्दुराकार सम्मानित। हल्चो आकाश भैरव देवगणपिनिगु 12 दँया जात्रा सभ्य व भव्य रूपं तःजिक क्वचाःगु लसताय् जेठ 17 गते शनिबारया न्हि क्षमा पुजा व सम्मान ज्याझ्वः हल्चोय् याःगु दु। थुगु सम्मान ज्याझ्वलय् थीथी सञ्चार माध्यमयात नं सम्मान याःगु खःसा उकी मध्ये सम्यक वाःपतिं उगु जात्रायात कयाः प्रचार प्रसारय् योगदान याःगुया कदर स्वरूप सम्यक वाःपौया सम्पादक सुगत रत्न सिन्दुराकारयात नं कृतज्ञता पत्र बियाः सम्मान याःगु खः। थुगु क्षमा पुजाया झ्वलय् प्रसाद ग्रहण याकेगु ज्या नं जूगु खः। थुगु क्षमा पुजाया झ्वलय् द्यः जुयाः बिज्याःपिन्त भक्तजनपिन्सं पुजा नं याःगु खः। लुमंके बहःजू थुगु हल्चोक आकाश भैरवया 12 दँया जात्रा 2082 साल वैशाख 1 गतेनिसें न्ह्यानाः वैशाख 31 गते तकया दुने थीथी थासय् प्याखं हुइकाः क्वचाःगु खः। थुकथं प्याखं हुइकेगु झ्वलय् दकलय् न्हापां सकलें द्यःपिं द्यः ल्हायेगु रूपं प्याखं हुला बिज्याइगु खः। अनं लिपा श्री कुमारी व चण्डी प्याखं हुला बिज्याइगु खः। अनं लिपा श्री आकाश भैरव प्याखं हुला बिज्याइगु खः। अनं लिपा श्री महाद्यः, श्री पार्वती व श्री गंगा मां प्याखं हुला बिज्याइगु खः। थुकथं हे अनं लिपा श्री आकाश देवी व श्री बाराही प्याखं हुला बिज्याइगु खःसा अनं लिपा महाकाली व दक्षिण काली प्याखं हुला बिज्याइगु खः। वसपोलपिं गुरुया म्ये व बाजंया लिधंसाय् प्याखं हुला बिज्याइगु खः। थुकथं सकलें प्याखं हुले धुंकाः ग्वसाः खलःपाखें पुजा बीगु ज्या नं जुया वइच्वंगु खः। न्यत तुलाधरपिनि दिगु द्यःया देगः उलेज्या। न्यत तुलाधरपिनि बुरांख्यः स्थित दिगु द्यः दुगु देगः स्यना वंगुलिं उगु देगः पुनर्निर्माण यायेगु ज्या क्वचायाः उकिया उलेज्या यायेगु ज्या नेपाल संवत् 1145 तछलाथ्व पञ्चमी 2082 साल जेठ 17 गते शनिबारया न्हि बुरांख्यलय् याःगु दु। न्यत तुलाधर जःपिनिगु उपस्थित न्यत तुलाधर समितिया त्वाः थाकुलि जितरत्न तुलाधर व कामपा 18 वडाया नायः न्हुछेकाजी महर्जनपिसं मंकाः रूपं लीपौ उलाः देगःया उलेज्या यानादीगु खः। नेवाः पहलं लीया पौ चिनाः गजू तयाः थुगु देगः पुनर्निर्माण याःगु खःसा देगः उलेज्याया झ्वलय् न्यत तुलाधर ल्याय्म्ह ल्यासे पुचलं दाफा थायेगु ज्या नं जूगु खः। दाफा थायेगु झ्वलय् ब्यान्चुलि म्येया दाफा थायेगु नं याःगु खः। थुकथं हे देगः उलेज्याया झ्वलय् मंगल धुन पुइगु नं याःगु खःसा दाफा थायेगु झ्वलय् दिगु द्यः पूर्णचण्डीया गुणगान यानातःगु म्ये आधारित च्वः तालया दाफा थाःगु खः। न्यत तुलाधरपिन्सं छुं दँ न्ह्यःनिसें दाफा थाये सय्काः दाफा थायेगु ज्या याना हःगु खः। पूर्णचण्डी द्यःया रूपय् पलिस्था यानातःगु न्यत तुलाधरपिनि दिगु द्यःया देगः पुनर्निर्माण जुइ धुंकाः आः तसकं बांलानाच्वंगु दुसा उगु उलेज्या झ्वलय् बचा धंगु सभा नं न्ह्याकेगु याःगु खः। समितिया मू छ्याञ्जे अमर सुन्दर तुलाधरं न्ह्याकादीगु थुगु सभाय् पाहांपिन्त खादागाः समितिया न्हूम्ह नायः दीपक रत्न तुलाधरं न्यय्कादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां येँ महानगरपालिकाया 18 वडाया नायः न्हुछेकाजी महर्जन, समितिया निवर्तमान नायः सर्वज्ञ रत्न तुलाधर व सभाया नायः दीपक रत्न तुलाधरपिन्सं थःथःगु नुगः खँ नं तयादीगु खः। दिगु द्यः समक्ष विधिकथं पुजाआजाया ज्या क्वचाय्काः उगु उलेज्या जूगु खःसा न्यत मिसा पुचःया जःपिसं सकसितं सिन्हः तिकूगु खः। लुमंके बहःजू उदाय्‌तय्‌सं दिगु द्यः व आगंद्यःयात तसकं हे हनाबना तयाः मानय् याना वइच्वंगु दु। स्थापित खलःया कवः प्रतिनिधि सहलह मुँज्या। थीथी व्यक्तित्वपिनिगु विचारपाखें हे न्हून्हूगु आइडिया पिदनीगु खँयात मध्यनजर तयाः स्थापित खलःया कवः प्रतिनिधिपिं मुनाः सहलह मुँज्या नेपाल संवत् 1145 तछलाथ्व पञ्चमी 2082 साल जेठ 17 गते शनिबार नेपाल आदर्श माध्यमिक विद्यालय गणबहालय् हलय् याःगु दु। खलःया थुकथं प्रतिनिधिपिं मुनाः गुँलाबाजं सञ्चालन, वंशावली, त्वाः पुचः उपसमिति व झी म्हसीका यानाः प्यंगू महत्त्वपूर्ण विषयवस्तुयात कःघानाः स्थापित खलः दथुइ थवंथवय् सहलह ब्याकेगु ज्या याःगु खः। अञ्जला स्थापितं न्ह्याकूगु थुगु हलय् सहलह मुँज्याय् स्थापित खलःया छ्याञ्जे ज्ञानेन्द्र रत्न स्थापित ज्याझ्वःया विषयवस्तुया सम्बन्धय् जानकारी बियाः जः ह्वलेगु ज्या यानादीगु खः। थुकथं सहलह ब्याकेगु झ्वलय् स्थापित खलःया नायः दीपक स्थापित, खलःया सल्लाहकारपिं सुवर्णकाजी स्थापित, जुजुकाजी स्थापित, लगं गुँलाबाजं गुरु, खलःया गुरु गौतम रत्न स्थापित, कनकमान स्थापित, सुनिल स्थापित, लक्ष्मण स्थापित, स्थापित मिसा पुचःया नायः पद्महेरा स्थापित, स्थापित युवा पुचःया नायः उमंग स्थापित आदिपिन्सं स्थापित खलःयात च्वन्ह्याका वनेमाःगु खँय् थःथःगु नुगः खँ तयाः सुझाव बियादीगु खः। स्थापितपिनि दथुइ थवंथवय् सहलह ब्याकाः छगू क्वातुगु ठोस निष्कर्ष पिकायेत न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वलं विचार विमर्शयात क्वातुक प्राथमिकता बीगु ज्या याःगु दु। न्यत तुलाधर मिसा पुचःया न्हूगु ज्यासना पुचः गठन। न्यत तुलाधर समिति मिसा पुचः मय्जु रिमा तुलाधरजुया नायःसुइ ज्यासना पुचः गठन जूगु दु। थुगु ज्यासना पुचलय् छ्याञ्जे रेणु तुलाधर, ल्यू छ्याञ्जे रिता तुलाधर, दांभरि सुनिता तुलाधर, दुजःपिं शर्मिला तुलाधर, शोभालक्ष्मी तुलाधर, रुबिना तुलाधर, सुनि तुलाधर, सहना तुलाधर, मनोहरा लक्ष्मी तुलाधर व सजनी तुलाधरपिं च्वनादीगु दु। न्यत तुलाधर मिसा पुचःपाखें इलय् ब्यलय् थीथी सामाजिक व धार्मिक ज्याखँत यानाः न्यत तुलाधर मिसा पुचःयात सक्रियता बीगु ज्या याना वइच्वंगु दु। जमलया तेज महलय् संघदान ज्याझ्वः। श्री शाक्यमुनि बुद्धया जन्मभूमि लुम्बिनी उद्यानय् दय्कूगु नेपाल वज्रयान महाविहारस श्री हार्तिमाया देगः जगंनिसें गजू तक दय्काः दशकर्मादि प्रतिष्ठा पुजा नेपाल संवत् 1145 बछलाथ्व षष्ठी शनिबारया दिंस क्वचाःगु लसताय् उगु महाविहारया सर्वसंघपिन्त संघदान यायेगु ज्या जमलया तेज महलय् नेपाल संवत् 1145 तछलाथ्व पञ्चमी 2082 साल जेठ 17 गते शनिबारया दिनय् याःगु दु। उगु महाविहारया 53म्ह दुजःपिन्त राजेन्द्र कुमार शाक्य सहित व वसपोलया परिवारजनपिन्सं संघदान याःगु खः। उगु महाविहारया चक्रेश्वर प्राध्यापक डाक्टर नरेशमान वज्राचार्य सहित उपस्थित जुया बिज्याःपिं गुर्जुपिन्सं दान गाथा नं ब्वना बिज्याःगु खः। थुकथं संघदानया झ्वलय् उत्तम वज्र वज्राचार्य, उपप्राध्यापक डाक्टर पुष्परत्न शाक्य, संघरत्न वज्राचार्य, प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्य, मञ्जुश्री रत्न वज्राचार्य, लोकरत्न शाक्य, विजेन्द्र मुनि वज्राचार्य, दशरत्न वज्राचार्य, भीमरत्न वज्राचार्य, त्रिरत्न वज्राचार्य, दिपेन्द्र वज्राचार्य, समुद्रमान वज्राचार्य, क्याप्टेन चन्द्रबहादुर शाक्य, मदन काजी शाक्य, सप्तमान वज्राचार्य, धर्मराज वज्राचार्य, दिनेश शाक्य आदिपिं यानाः 53म्हसित संघदान याना बिज्याःगु खः। थुगु संघदान ज्याझ्वलय् गुरुमांजुपिनिगु नं सहभागिता दुगु खःसा उकी रबिता वज्राचार्य, सरला वज्राचार्य, केशरी शाक्य आदि गुरुमांजुपिं उपस्थित जुया बिज्याःगु खः। तेज महलया थुवाः राजेन्द्र कुमार शाक्यया छेँय् न्ह्याकूगु तारापुजाय् मूलाचार्य दशरत्न वज्राचार्य, उपाध्याय भीमरत्न वज्राचार्य व कर्माचार्य त्रिरत्न वज्राचार्यजुपिन्सं पुजा याना बिज्याःगु खः। बौद्ध ख्यलय् संघदानया आपालं महत्व दयावइच्वंगु दुसा थुकथंया संघदान ज्याझ्वलय् बौद्ध जुयागु सार्थकता न्ह्यब्वइगु ज्या जूगु दु। नापं बौद्ध शासनयात जीवन्तता बियातयेत व दान भावनायात उच्च तयातयेत संघदान ज्याझ्वलं आपालं तिबः बिया वइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्हिपु स्वंगू थू ला कि मथू ला धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। ओहो मय्‌चा, गुलि जक हिसि दु, छु नं जुल छंगु मय्‌चा, गुलि जक बांलाःगु। जितः कय्‌कागु मखु छंगु जिगु मन मिले जूगु मैचा थुला मथुला। वावल फेवल, आजु धाःसां मवःनि। वावल फेवल, आजु धाःसां मवःनि। मन मिले जुया छु हे लगन चूला मवःनि। दाइचा थुला मथुला। श्री पञ्चमी अक्षय तृतीया, ब्वतिकुन्हु साइत स्वये म्वाः। श्री पञ्चमी अक्षय तृतीया, ब्वतिकुन्हु साइत स्वये म्वाः। छव जीव मिले जूसा जात तक नं क्यने म्वाः। मैचा थुला मथुला। लखय् चिकं ह्वये मते, क्यने म्वाः धकाः हिके मते। लखय् चिकं ह्वये मते, क्यने म्वाः धकाः हिके मते। जि ला तसकं ग्यासे वल, छु याये छु याये सत्य। दाइचा थुला मथुला। भौयात धौ पासा, स्वांयात कं पासा। भौयात धौ पासा, स्वांयात कं पासा। ग्यायेमाःगु छु खँ दु ले छन्त जि दु पासा। मैचा थुला मथुला। मिजं धाइपिं भम्बः खः धाइ, उखे थ्व अपु धरहरातपु। खँ जिं छन्त थुइके थाकु, धाये अपु धरहरातपु। खँ जिं छन्त थुइके थाकु, ख्वाः जक बांलाम्ह खः छ छंगु नुगः हाकु। मैचा थु ला मथु ला। लाबालाया खँ थ्व मखु। जिं कान्छी हने माःगु। लाबालाया खँ थ्व मखु। जिं कान्छी हने माःगु। धात्थें छं जि यःगु खःसा बाजं थानाका वयेगु। दाइचा थु ला मथु ला। बाजं सा बाजं थाके, म्वाय्‌लि सा म्वाय्‌लि पुइके। बाजं सा बाजं थाके, म्वाय्‌लि सा म्वाय्‌लि पुइके। झीपिं निम्ह मिले जुयाः न्हूगु संसार दय्‌के। मैचा थु ला मथु ला। छ व जि व मिले जुयाः न्हूगु संसार झीसं दय्‌के। छ व जि व मिले जुयाः न्हूगु संसार झीसं दय्‌के। का नु दाइचा थनिंनिसें हे झीगु पलाः न्ह्याके। दाइचा ज्यू ला मज्यू ला। नापं वने नापं च्वने, झीगु जीवन सुखं